जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। फिर हमरे एगो नया विषय पे उपस्थित हुई ही और आज हमरे जे कड़ी में बात करती ब्याह कर नेक गीत उपरे और ब्याह कर अलग अलग नेक उपरे हमरे चर्चा करत ही, गीत उपरे चर्चा करत ही। ओहे कड़ी में आज हमरे देखब लगन पान से संबंधित जे गीत है उके देखब और लगन पान कर जे रूप है से के देखब। तो लगन पान जैसे डाली पियावन होएला, ओकर बाद जे लड़का पक्ष से वर पक्ष से जतई भी सार साजल जे रहे, जे सामान आए रहे से के कन्या पक्ष कर घर में दे देवे ना। ओकर बाद जे वर पक्ष से सामान आए है, से कपड़ा लता आए है, जे अपटन मनाए है से के लड़की पक्ष कर आदमी मन ले लेवे ना। लड़की कन्या के साड़ी मन पहनाल जाएला और फिर लाइन के आंगन में बैठाल जाएला और फिर पुरोहित कर माध्यम से विधि विधान के साथ लगन पान कहे कर मतलब लगन बंधी कर नेक जे है से पूरा करल जाएला। और उ बेरा महिला मन गीत मन के गावे ना। लगन पान होवल कर बाद घर कर जे माए बहन मन रहे ना से मन कन्या के अपटन लगाए ना और अपटन लगाए कर भी गीत इस समय प्रसिद्ध है। ओकर बाद चुमावन करे ना, चुमाए के फिर घर भीतर आ देवे ना। ओहे दिन से अपटन लागे शुरू हो जाएला और फिर ओहे अपटन कर आधा पाचल भाग के बर पक्ष के लिए भेजल जाएला। तब ओहे अपटन के लाइन के बर कर हियाँ लगाल जाएला, बर के लगाल जाएला। और जब अपटन लागेल सेहो बेरा गीत गावे ना और गीत गावे ना, हियाँ हो दादी देहु ना सोहाग, बड़ी भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। हियाँ हो नानी देहु ना सोहाग, बड़ी भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। हियाँ हो आयो देहु ना सोहाग, बड़ी भाई ग के अपटन हरदी रंगल अपटन हे। अपटन लागल बाद चुमाल जाएला और चुमायल के बाद फिर कन्या के घर के भीतर ले जाए ना और फिर जे बर पक्ष कर आदमी मना रहे ना से के बढ़िया से खियाए न पियाए ना और विदा करे ना। अगर लड़का पक्ष कर आदमी मन बारात आवे कर तिथि देवे ना तो फिर कन्या कर घर में ही छोड़ देवल जाएला। और अगर डोली ब्याह करे कर बात होएला तो फिर कन्या के लेके बर पक्ष कर आदमी मन अपन घर घुर जाए ना। फिर हुआ विधि विधान से मड़वा उड़वा गाड़ के बर और कन्या कर बहुत शानदार ढंग से ब्याह होएला। तो इस समय भी ब्याह कर गीत गावे ना, लगन पान से संबंधित जे ब्याह गीत जनाना मन गावे ना बहुत लंबा है, इकर गीत भी भाव भी बहुत सुंदर है। तो इस चलते गीत के हम लिख लिख के बताती कि आवे वाला समय में जिस तरह आधुनिकता कर प्रभाव बढ़े के लायक है, जे लखे आधुनिकता भाव बढ़े के लायक है, आदमी मने पारंपरिक चीज़ मन के छोड़ते जात है, अपन कल्चर के छोड़ते जात है, अपन संस्कृति के छोड़ते जात है और जे लखे व्यवहारिक रूप में ये सब चीज़ अब धीरे धीरे खत्म हुआ थे, उके बचाए भी जरूरी है। काल की अतीत से ही वर्तमान के बढ़िया बनाल जा सकेला। तो हमरे कर अतीत बहुत शानदार रहे और तभी हमरे कर वर्तमान एखन शानदार है। तो से ले अतीत के बचा ले आवे वाला पीढ़ी मन भी इके जानबे समझबे और इकर भाव के बुझबे, हमार अपन पहचान के बचाबे और फिर हमरे कर कल्चर संस्कृति बाचल रहे और हमरे फिर बाचब। तो हे लखे बहुत सारा गीत है, टुकड़े में से एगो के हम लगन पान संबंधित जे बरा गीत गावे न महिला मन जनाना मन my मन, ओहे गीत के हम उठाए ही और राग देवे कर कोशिश करत ही। अपने मन भी बहुत अच्छा गावत हो और हमके लागल के संगे संगे भी अपने मन गाय सकीला। ई पाँच बीरा पान 25 नहरियर, देश देश या होरी की नेवता खियाल, राम जी के आसन है रिख के दुआर, राम जी के आसन है रिख के दुआर। कये सये हाथी आवे कये सये सवार, कये भोया राम आवे तिल कहा लीलाय, राम जी के आसन है रिख के दुआर। 10 सए हाथी आवे 20 सए सवार, पाँचो भैया राम आवे तिल कहा लगाए। राम जी के आसन है रिख के दुआर। गाय के गोबर ही अंगना लिपाल, या हो रिखी गजमती चौखा पुराल। राम जी के आसन है रिख के दुआर। श्री वृंदावन सये खंभा मंगाल, या हो रिखी पान पत्रे मंडवे छराल। राम जी के आसन है रिख के दुआर। सवर्ण कलश लये फूर हर धराल, या हो रिखी मानिक के दीप बराल। राम जी के आसन है रिख के दुआर। नाही नानी धान केरा लावा रे भूंजाल, या हो रिखी राम सीता भंवरी भुलाल। राम जी के आसन है रिख के दुआर। आंधी बैठावै जनक रामक धियावा, या हो की मत्या अंजरी धाल। राम जी के आसन है रिख के दुआर। मड़वे ओठंग राम कचरहल पान, जांघिए ओठंग सीता नैना बहलोर। राम जी के आसन है रिख के दुआर। कए सीता मन भावै माई के बात, कए सीता मन भावै सोहदर भाई। राम जी के आसन है रिख के दुआर। नहीं मोके मन भावै माई के बात, नहीं मोके मन भावै सोहदर भाई। राम जी के आसन है रिख के दुआर। यापन दुख सुख कहलो नहीं जाय, निर्जल my बाप तेजलो न जाय। राम जी के आसन है रिख के दुआर। एक टुक ताल गेला एक टुक पाताल, या हो रिखी एक टुक रिखी के दुआर। राम जी के आसन है रिख के दुआर। 5 बीरा पान 25 नहरियार, या हो रिखी देश देश नेवता खियाल। राम जी के आसन है रिख के दुआर। तो ये गीत में पूरा ब्याह कर वर्णन है कि जब से शादी ब्याह ठीक हो जाएला और पहले हमरे कर हियाँ एखन तो कार्ड उड कर व्यवस्था हो गलक, चिट्ठी पत्र कर व्यवस्था हो गलक, तो पहले हमरे कर पान कसेली और अरवा चाउर नरियल कर हिसाब से न्योता देवल जात रहे। और ओहे लखे चारों चरगुदी अपन परिवार में अलग अलग क्षेत्र में घूम घूम के देश मतलब ठाव ठाव में अलग अलग ठाव में, जैसे मान लो आज हम रांची में ही तो कल दूसरे जगह दूसरे तीसरे जगह ऐसा ऐसा अपने कर जहाँ भी रिश्तेदार हैं हुआ हुआ आदमी मन घूम के देवत रहें। और उकर बाद शादी कर जब सीजन बारात जात रहे तो कई सै हाथी आवे कई सै सवार। जब बारात जात रहे तो पहले हाथी घोड़ा में जात रहे, तो जे बरतिया मन आवत रहे से के बरतिया जे स्वागत करे वाला पक्ष रहे कन्या पक्ष रहे से मन देखत रहे कि भाई कितना आदमी आवत है, कई भैया राम आवे तिल का लगाए और कितना भाई लोग आ रहा है तिलक लगाए हुए है ललाट में। 10 सै हाथी आवे 10 आवत और 20 सै सवार, सै मतलब 100, 20 100 सवार आदमी हुआ आवत हैं। पांचों भैया राम आवत है और 5 भाई मनावत हैं और तिलक लगाए हैं बहुत सुंदर ललाट में मन का चमकत है तिलक। ब्याह कर ई बारात कर हो गलक। अब अंगना कर जे मड़वा उड़वा बनत है सेकर भी गीत में वर्णन है कि गाय के गोबर रही अंगना लिपाल, और गाय कर जे गोबर रहेला सेकर से बहुत सुंदर अंगना के लिप देवे न। और याहो रिखी गजमती चौखा पुराल, और अरवा चावल से अरवा चाउर कर जे आटा रहेला अरपन रहेला सेकर से बहुत सुंदर चौका पुराए देवे न और बहुत सुंदर बनाए देवे न। और जे मड़वा गड़ाल रहेला से बन से लाइन के खंभा मंगाए न, खंभा मतलब जे डायल डारी है डायल चाहे हम डायर कह सकीला से के मंगाल जाएला और बहुत सुंदर गाड़ल जाएला। और पत्थर के ऊपर छाया जैसन बनाए के चरगुदी चारों चरगुदी पते से ढाप देवे न। और उकर बाद कलसा भी स्थापित होवेला, सवर्ण कला से फूरा हर धराल या हो रिखी मानिक के दीप बराल। और जे हमरे कर पुरोहित मन हुए ना, जे ब्राह्मण है पुरोहित है ठाकुर है मन दिया भी बार देवन कलश स्थापना कर बाद। उकर बाद ब्याह में छोटा छोटा धान कर नान्ही नान्ही छोटा छोटा धान कर बहुत सुंदर धान कर लवा भी भुंजाएला। और फिर जब ब्याह राम सीता कर कह कर माने कि वर और कन्या कर तो मन भौरी भूले ना, जेके साथ भांवर कहे न, जेके वेदी साथ भांवर भी भंवर भूले भी कहे ना, हमरे भौरी भी भूले कही ल नागपुरी में। उकर बाद उकर से पहले भी आंधी पानी होवेला अपन पुरखा मन कर आह्वान करल जाएला पूजा करल जाएला, तो ये भी कर गीत में चर्चा है। उकर बाद देखे ना कि लड़का पक्ष कर बहुत आदमी मन खुश हैं, कहे कर माने कि राम कचर रथ है पान, खुश से कि लड़का पक्ष वालन के कन्या मिला थे मन बहुत खुश हैं। और जांघी ओठेंग सीता नैना बहेलोर, और जे कन्या पक्ष कर आदमी है जे कन्या है से अपन जांघ में माए कर जांघ में चाहे आदमी अपन जे अगल बगल कर से कर जांघ में चाहे अपनो जांघ में उठेंग ले है और आँख से उकर आंसू लहू आँख से उकर लोर बहथे। ओहे लखे कय सीता मन भावे माई के बात, कय सीता मन भावे सोहदर भाई, नहीं मोके मन भावे माई के बात, नहीं मोके मन भावे सोहदर भाई। और भाई और माए कर बात भी ऊपर कन्या के एकदम निसहायला एकदम भी बेस नहीं लागे, उकर भी चर्चा गीत में है। आपन दुख कहलो नहीं जाए, सच बात है कि बेटी छुआ कर दुख के कही कैसे कही, जे एक छुआ बेरा से छोटे बेरा से बाढ़ते बाढ़ते एखन तक पहुँच रहे, उ घर से लगाव माए बाप भाई बहन से मन एक दिन विदा कर देवत है, जबरदस्ती कहे जैसन करत हैं से लो मन कर मन कर बात भी मन के अच्छा नहीं लागल, से ले वो अपन दुख के केकर से कहे और न और दुख के नहीं बयान करे पारत है। और अपन माए बाप के भी देखत है तो कर माए बाप निर्जल हैं खाए पी न खाए और नेक नियम करत हैं, से ला अपन माए बाप के छोड़लो के नहीं बनत है, तेजलो मतलब छोड़े के भी नहीं बनत है। एक टुक ताल देखे एक टुक पताल, एक ऊपर देख एक बेर देखेला एक बेर नीचे देखेला और एक बेर अपन घर कर दुरा के देखेला। तो कन्या पक्ष कर कन्या कर जे भाव है, कन्या कर जे भाव विभोर स्वरूप है। और ब्याह कर जे चाहे मड़वा गाड़े कर है, चाहे कलसा धरे कर है, चाहे बरात आवे कर है, चाहे और भी जे भी बात है से ये पूरा गीत में कर वर्णन देखे के लिए मिलेला। तो लगन पान संबंधी गीत रहे ही और विवाह कर गीत कह सकेली के, तो यह लखे और बरन बरन कर राग है। फिर हमरे एगो नया राग कर साथ एगो नया नेग कर साथ उपस्थित हुआ, तब तक लागिन अपने मन से विदा मांगत ही। जोहार, नमस्कार, जय हिंद।